कहाँ से हो आप सर? सर, मैं ह छत्तीसगढ़ राज्य के छोटे से गांव से आए हवं। और नाम क्या आपका? सर, मोर नाम सुधीर खड़िया हे। ये पोटली में क्या लाए हैं आप? मैडम, मैं ह काम बूता में जाथों त ये पोटली ला धरे रथों, काबर कि ये पोटली म मोर जरूरी सामान कठपुतली हवे। वाओ! कठपुतली क्यों? सर, जब काम बूता नइ मिले तब मैं ह ये कठपुतली के खेल देखा के 40-50 रुपया कमा लेथों। आज क्या सुना रहे हो आप ऐसे, मतलब कोई फोक वाला गाना? नहीं सर, आज मैं अपन दिल के आवाज के निकले गाना सुनाहूँ। जब आदमी के कोनो सहारा नइ रहे ना, त आदमी अकेला बेसहारा तड़पत रहिथे। मैं अब्बड़ दुरिहा ले आए हूँ मैडम, रास्ता में तरसत तड़पत आए हूँ मैं। आए के बेरा तो आ गया हूँ, लेकिन जाए के बेरा मैं कैसे जाऊँ मैडम? मोर करा फूटी पैसा कौड़ी तक नहीं है। ठीक है, चलिए। मोला नींद ना आए, मोला चैन ना आए, मोला भात साग कहीं नी सुहाए, नी जाना मोला का होगे, नी जाना मोला का होगे। घूमत रहिथों मैं हा तोर पारा में, कोनो आशिक कहिथे आवारा मैं। कइसे तोर कइसे का हाल हे, तोर बिना मोर बेहाल हे। कहीं समझ ना आए का रोग लगाए, दिन रात मोला सुरता सताए। नी जानो मोला का होगे, नी जानो मोला का होगे, नी जानो मोला का होगे, नी जानो मोला का होगे। नहीं समझ ना आए का रोग लगाए, दिन रात मोला सुरता सताए, नी जानो मोला का होगे।